नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो नमो त्रिकालयापिं सकल बुद्ध बोधिसत्वपिन्त वन्दना, प्रत्येक बुद्धपिन्त वन्दना, अरहन्त जुयाबिज्यापिन्त वन्दना, श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी फल लाभ यानाबिज्यापिं श्रावक वर्गपिन्त वन्दना, झीगु दिशा बिज्यानाच्वंपिं सकल देवी देवतापिन्त वन्दना, चतुर्महाराजपिन्त नं वन्दना, गुरुवर प्राध्यापक डाक्टर नरेशमान वज्राचार्यज्यूयात वन्दना, जगतपाल महाविहारसं विराजमान जुयाबिज्यापिं सकल देवी देवतापिं, चिल्हनय् बिज्यानाच्वंपिं सकल देवी देवतापिं, जगतपाल महाविहारया आजुपिं सकसित नं वन्दना, नकतिनि कार्यक्रम न्ह्याका बिज्याःम्ह पुष्परत्न गुरुजुयात नं वन्दना, थौंया कार्यक्रमसं उपस्थित जुयाबिज्याःपिं साधक साधिकापिं, छलपोलपिं सकसित नं वन्दना यानाच्वना। आः थौं छुं छुं झी भगवान बुद्धया शिक्षायात कयाः चर्चा परिचर्चा झीसं याये। आः भगवान बुद्धयात छकः छगू न्ह्यसः प्रश्न चाहिँ न्यना बिज्याःगु। प्रश्न छु धाःसा, अन्तोजता बहिजता जताहि जतितो पञ्च तं तं गौतम पुच्छामि को इमं विजयति जता धकाः चाहिँ क्वेसन छकः छम्ह यक्षं वयाः भगवान बुद्धयात न्यंवं थ्व प्रश्न। दुने नं जता धाःगु चाहिँ जाल, तृष्णा। पिने नं तृष्णै तृष्णा जालं क्यनाच्वंगु थासय् न्ह्याथाय् नं जता चाहिँ थ्व तृष्णा जालं व्याप्त जुयाच्वंगु थासय् थ्व जतापाखें गथे यानाः पिहां वयेगु भगवान धयाः चाहिँ यक्ष छम्हस्यां प्रश्न न्यना बिज्याःबलय् अले भगवान बुद्धं सुनां चाहिँ शील, समाधि व प्रज्ञाया अभ्यास याइ, वं चाहिँ थ्व जता, थ्व तृष्णा, थ्व राग द्वेष मोह, थ्व संसार भुमरीं चाहिँ पिहां वये फइ धकाः धयाः चाहिँ भगवान बुद्धं लिसः बिया बिज्यात। आः झी थन उपस्थित जुया बिज्याःपिं छलपोलपिं गुलि नं दु। भगवान बुद्धयागु शासनय् थथे अभ्यास यायां वनीबलय् छु जुइ ले धाल धाःसा झीके दुने च्वंगु चित्तया मैल धाःगु वयागु जाल व कम जुजुं वनीगु। छकलं हे मदया वनीगु ला जुइ मखु, तर बिस्तार बिस्तारं कम जुजुं वनी। भगवान बुद्धं थ्व फुक्क कार्यकारण सिद्धान्तया आधारय् संसार चले जुयाच्वन। निर्वाण धाःगु नं कार्यकारण सिद्धान्तया आधारय् धाल धाःसा संसार धाःगु भवचक्रय् चाःहिलेगु नं थ्व हे कार्यकारण सिद्धान्तया आधारय् धकाः धयाबिज्यात। झीपिं मनूया रूपं चाहिँ झीपिं गु च्वनाच्वनागु दु। थ्व नं फुक्क कार्यकारण सिद्धान्तय् झीसं याना वइगु कर्मया कारण जुयाः थौं झीगु थज्याःगु अवस्था जुयाच्वन। फुक्क कारणयात हे मूल रूपं चाहिँ जरा, जःगु रूपं कयाः भगवान बुद्धं चाहिँ कना बिज्याःगु दु। अले झीसं थज्याःगु ज्याझ्वलय् उपस्थित जुइबलय् छु जुइ धाःसा व बांलाःगु ज्या याःगु कारणं झीगु चित्त शुद्ध जुजुं वनी। थन निकः प्यकः बिचा बिचा जिगु उपस्थिति थन जूबलय् जिं छलपोलपिन्त कना कि बुद्ध धइम्ह छु ले धाःसा चित्त परिशुद्ध अवस्थाय् थ्यंम्ह पति। धर्म धइगु छु ले धाःसा चित्त शुद्ध यायेगु धइगु हे धर्म। अले संघ धाःपिं छु ले धाःसा चित्त शुद्धिया अभ्यासय् न्ह्याःवनाच्वंपिं। अय्जूगु कारणं यानाः मूल तत्त्व छु ले? बुद्धं खंका बिज्याःगु, अले झीत कना बिज्याःगु मूल तत्त्व छु धाःसा चित्तयात शुद्ध यायेमाःगु दु। अले मेगु तत्त्व छु? कर्म विशुद्धि यायेमाःगु दु। थ्व हे चित्तयात शुद्ध यानाः झीसं शुद्ध कर्म याये फत कि झीत सुख वइ। चित्त अशुद्ध यानाः क्लेश तयाः झीसं कर्म यात धाःसा झीत दुःख वइ। थ्व खँयात चाहिँ भगवान बुद्धं द्वादश प्रतीत्यसमुत्पाद धकाः चाहिँ 12गू। अविद्यां यानाः संस्कार बने जुइ, संस्कारं यानाः विज्ञान, विज्ञानं यानाः नामरूप, नामरूपं यानाः चाहिँ षडायतन, षडायतनं यानाः स्पर्श, स्पर्शं यानाः वेदना, वेदनां यानाः तृष्णा, तृष्णां यानाः उपादान, उपादानं यानाः भव, भवं यानाः जाति, जातिं यानाः जरामरण। थ्व प्रकारं अविद्यां ग्रसित संसारय् झीपिं गुबलें तक अज्ञानी जुयाच्वनी नि। झीपिं अज्ञानी जुयाच्वंतले झीत दुःख वयाः च्वनी। जब तक झीके अविद्या व्याप्त जुइ, झीत दुःख वयाच्वनी। धायेले मेगु मूल तत्त्व छु जुल ले? ज्ञान। झी सकसितं नं माःगु छु धाःसा ज्ञान, ज्ञानी जुइ माःगु दु झीपिं। थुइके माःगु दु कि थ्व संसार छु जुयाच्वंगु खः, संसार गय् चले जुयाच्वन। दुःख वल, सुख वल धाल, मनूतय् थः यःथें नं जुयाच्वन, मयःथें नं जुयाच्वन, थ्व फुक्क छु कारणं जुयाच्वन ले धयागु ज्ञान। अय्‌जुया ज्ञान झीत मदय्‌कं मगाः। बुद्ध धर्मया मूल तत्त्व चाहिँ छलपोलपिन्त थौं जिं खँ ल्हानाच्वना। क्लेश, तृष्णा, जटा, जाल, फोहोर जुल। अले मेगु कर्म, झीसं गय् पति कर्म दय्‌कल, व महत्त्व दु धाःसा चित्त शुद्ध यायेगु हे बुद्धया पति मूल शिक्षाया सार खः धाःसा मेगु चित्त शुद्ध छुकिं जुइ धाःसा ज्ञान बढे जुयावंबलय् झीगु चित्त शुद्ध जुजुं वनी। अज्ञान जुल कि झन झन हे चित्त फोहोर यायेगु हे झीसं कर्म याइ। अले थ्व नकतिनि धयागु 12गू अंग, द्वादशांग प्रतीत्यसमुत्पाद धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु, वसपोल बुद्ध जुया बिज्याःबलय् खंका बिज्याःगु ज्ञान हे थ्व का। अले वइत चिहाकलं थुइकेगु लागि चाहिँ नागार्जुन धइम्ह पति आचार्य, आचार्य नागार्जुन, गुम्ह चाहिँ नागार्जुनयात झीसं प्रज्ञापारमिता धाःगु पति सफू नागलोकं हयाः झीत चाहिँ प्रकाश याना बिज्यात धकाः झीसं थुइकाच्वना। वसपोल नागार्जुन धाःम्हस्यां छु याना बिज्यात धाःसा 12गू अंगयात चिहाकलं स्वंगू जक शब्दय्, स्वंगू जक शब्दय् व्याख्या याना बिज्याःबलय् क्लेशं यानाः कर्म, कर्मं यानाः दुःख। स्वंगू जक का। झीसं स्वंगूलिइ हे वइत चाहिँ विभाजन यानाः वसपोलं 12गूयात स्वंगूलिइ हया बिज्यात का। क्लेशं यानाः झीसं कर्म दय्‌की, कर्मं यानाः झीत दुःख वइ। निक्लेश यानाः कर्म दय्‌के फःसा झीत सुख वइ। अय्‌जूगु कारणं मूल तत्त्व आः थुइके माःगु दु झीसं। यक्व हे वर्ष झीपिं थ्व सत्संग याये धुन, बाखं न्यने धुन। अले छाय् यानाच्वना झीसं? छु याये माःगु ले? थ्व मूल मूल तत्त्व यदि झीसं थुल धाःसा झीपिं भ्रमित जुइ मखुत का। झीत शंका दइ मखुत का। थ्व खँ मथूतले झीत न्ह्याबलें शंका जुयाच्वनी का। थन वनाः जुइ ला, अन वनाः जुइ ला, थथे यानाः जुइ ला, अथे यानाः जुइ ला। व शंका झीत मनय् लुयाच्वंतले झीगु मार्ग दृढ जुयाः न्ह्याः वने फइ मखु। जब तक मार्गय् दृढ जुयाः न्ह्याः वने फइ मखु, तब तक झीत स्रोतापन्न पद लाइ मखु। जब तक स्रोतापन्न पद लाइ मखु, तब तक झीगु जीवनय् भय दइ। धाःगु मतलब छन्हु ला झीपिं सिनावने मानि। तर सिनावने न्ह्यः झीसं थ्यंके माःगु गथे धाःसा कम्ति नं स्रोतापन्न जूगु पति अवस्थाय् थ्यंके माःगु। व स्रोतापन्न जुइ धाःगु अवस्था गय् धाःसा गु झीसं थन बुद्धया ज्ञानयात थुइकाच्वना, बुद्धयात थुइकाच्वना, बुद्ध शासनयात चले याना बिज्याःपिं भिक्षु भिक्षुणीपिं, लामा आनीपिं, गुरुजुपिन्त झीसं चाहिँ खंकाच्वना। अले झी स्वयं नं शील पालन यानाः झीपिं नं संघया रूपं जीवन हनाच्वना। थ्व हनाच्वनागु पति मूल थुकिया लागि खः, थुके शंका मरु धाःगु अवस्था थ्यंके माःगु दु। थ्व हरेकस्यां छलपोलपिं झी फुक्कसिया लागि चाहिँ थ्व जिं न्ह्यलं चाय्‌केत धयाच्वनागु का। मखुनि खःसा अथें अथें जक छलपोलपिं शनिबार पत्रिका वर्षौं वर्ष बिते जुयावनी, जिन्दगीभरि नं थन चाहिँ चिरुं चाहिँ वं वं नं मूल तत्त्व थुइके मफय्‌काः चाहिँ च्वनेमाल कि चाहिँ मतलब। कयौं मनूत चाहिँ छथाय् वनी, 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 8-10 वर्ष च्वने धुंकाः थन मजिल धकाः मेथाय् वनी। हानं अन, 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 थथे खँय् चाहिँ असंग अश्वघोष धाःम्ह पति छम्ह चाहिँ भिक्षुं छु धया बिज्यात, महायान आचार्य। झीसं चाहिँ गु पृथ्वी थन जमिनय् लः बुया वइ धकाः स्यू नि ला। अले लः बुया वइबलय् गुलिस्यां गुलिस्यां चाहिँ लः गाः तुं दय्‌केमाल धयाः 2-3 मिटर म्हुइ, लः मवः धयाः हानं मेथाय् म्हुइ, 2-3 मिटर अनं म्हुल। अन लः मवः। 3-3 मिटर, 4-4 मिटर म्हुयाः ला उलिमछि न्ह्याथाय् सयौं थासय् म्हूसां लः पिहां वइ मखु नि। तर छगू थासय् म्हुयाः निरन्तर म्हुयाच्वन धाःसा छगू व चाहिँ दुरी दुने दुहां वने धुंकाः लः बुया वइ का। अय्‌जूगु कारणं झी छगू गुबलय् एकचित्त यानाः झीपिं लगे जुइ दु नि, उके बांलाक लगे जुइमाः, थुइकाः लगे जुइमाः, अले लिच्वः पिहां वइ। आः द्यन द्यन जक छकू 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 क्वानाः नं गुबलें जुइ ला, लः बुया वइ ला? झीसं चाहिँ छु यायेमाल धाःसा निरन्तर यानाच्वनु, छगूयात थुलि निरन्तर यानाबिज्याहुँ कि व निरन्तर याःगुलिं हे झीत चाहिँ थासय् थ्यंकाबी। थ्व खँय् उखुन्हु छकः छलपोलपिन्त कने धुन। पहिला झी छु जुइमाः धाःसा जस्तै झी धिंचुय् वनी उराय्। धिंचु धाःगु धात्थें दु कि मदु ले? झीगु मिखां धिंचु खं। पहिला व रोड म्याप धाइगु धाःगु मतलब नक्सा। थनं स्वयेबलय् धिंचु ला दु, उखुन्हु डाँडा च्वका दु, झीपिं वनेत छन्हु धिंचुय् का। थनं खंबलय् पक्का जुल कि धिंचु दु, तर झीपिं धिंचुय् ला मथ्यंनि नि। पहिला थुलि चाहिँ झीत पक्का जुयावनेमाःगु। झी थन धर्मया अभ्यास, बुद्धया शिक्षा च्वनीबलय् थासय् थ्यनी कि मथ्यनी धइगु पहिला पक्का जुइमाःगु। अले व थासय् वनेत गन गयां लं जुयाः वनेगु? थासय् थ्यंम्ह झीसं भगवान बुद्धयात खं, थासय् थ्यने धुंम्ह भगवान बुद्धयात खं, थासय् थ्यंम्हय्‌सियां क्यनाबिज्याःगु लँ धर्म झीसं चाहिँ खंकाच्वना, न्यनाच्वना, अभ्यास यानाच्वना। अले हुंकन धिंचुय् वनीबलय् याकःचा वनेत झीत ग्याः नि। धुँ वइ ला, चितुवा वइ ला, गुलें गुलें झीथाय् किपुलिं नं चितुवा वः धायेबलय् अन झन जंगल जिंगल दुथाय् याकःचा वनीबलय् लासा मेपिं मनूतय् नं झीत चाहिँ लुटे लुटे याइपिं दयाच्वने फु। मखु ला, झीत मनू जक मखु, जनावरतय् नं भय। विभिन्न कथं चाहिँ झीत ग्याना वइ कि धिंचुय् थाहां वनेत ला याकःचा ला वने मखु। तर पासापिं दःसा धाःसा हिम्मत वइ का झीत, नु। पासापिं दःसा अले ग्याइ मखु का। छुं परे जूसां नं ग्वाहालि याइपिं दइ। धइगु थें अय्‌पिं संघपिं झीपिं थ्व छलपोलपिं का। छम्हय्‌सिगु लागि मेम्ह पासा, जिगु लागि पुष्प गुरुजु पासा, पुष्प गुरुजु लागि चाहिँ छपिं पासा, छपिं लागि जि पासा, झीपिं धर्मया पासापिं छपुचः मुनाः झीपिं चाहिँ व धिंचु थाहां वनेत सन्थें नु। धिंचु धाःगु चाहिँ बुद्धत्वया लँय् धायेमाल का। बुद्धत्व धाःगु धिंचु का। अले थ्व लँय् वनीगुपट्टि लँ धाःगु चाहिँ व गु भगवान बुद्धं कनाबिज्याःगु ज्ञान का। झीसं पालन यानाच्वनागुपट्टि। व ज्ञानयात झीसं जीवनय् छ्यछ्यं छ्यछ्यं वनीबलय् झीपिं व थासय् थ्यनी। अज्याः पहिलो खँ छु धाःसा न्यने निं माल, न्यनाः निं पहिला दृढ जुइ माल। धिंचुय् छकलं थ्यनीगु ला मखु, साक्षात्कार ला झीत छकलं जुइगु मखु, तर धिंचु धाःगु दु, वनीगु लँ नं दु धइगु पहिला पक्का, वना वये धुंकूपिं नं दु धइगु पक्का जुइ धुन। अले झीत छगू छु जुइ धाःसा थ्व पक्का नं धिंचु खनाच्वनागु दु, जि ला मथ्यंनि खः, तर वना वःपिं नं दु, अले जि नं वने फइ धइगु भावं झीपिं अले न्ह्यःने न्ह्याः वनी। आः झीपिं थें गृहस्थय् च्वंपिन्त थाकु का, बुँइ नं ज्या याये माःपिं का, सुथय् बहनी जा थुइ नं माःपिं, केँ थुइ नं माःपिं, मस्त बिचाः नं याये माःपिं। अले झीत चाहिँ निसिं निसिं ध्यान जक च्वनाच्वना लाःपिं नं मखु, निसिं निसिं जप जक यानाच्वना लाःपिं नं मखु। अले चाहिँ दान जक याः वने धाःसां नं अपाय्‌सकं झीके क्षमता दुपिं नं मखु। जूबलय् मिश्रित प्रकारयागुपट्टि झीगु जीवनयापन, गुलें गुलें धर्म नं याये, गुलें गुलें ज्या नं याये मालाच्वंगु दु। विभिन्न कथं चाहिँ झीगु जीवन मिश्रित रूपं न्ह्याःवनाच्वंगु दु। तर अय् धाःसां नं मूल तत्त्वयात चाहिँ साक्षात्कार यायेगु लागि चाहिँ समय बिते चाहिँ यायेमाः। हप्ताय् छकः शनिबार ला थन बिज्यानाच्वन। सुथय् सुथय् नं न्हिं न्हिं आधा घण्टा, 1 घण्टा फ्यतुयु, ध्यान च्वनेयु, जप यायेगु, प्रार्थना यायेगु, शुद्ध भाव मनय् हयेगु। व अभ्यास चाहिँ न्हिं न्हिं हे झीसं यानावने फय्केमाः। फःसा चाहिँ सुथय् दना वये सय्केमाः, मतिइ तये वये। पहिला ला चच्छि आनन्दं द्यने खंगुलिं, चच्छि आनन्दं जितः चाहिँ द्यनेगु वातावरण तयार जुल, वइत धन्यवाद। हानं न्हू छगू जीवन, हानं न्हू छगू दिनया सुरुवात जिं मिखा चाय्‌काः स्वये फुगु दु, थुकिया लागि धन्यवाद। थौंया न्हिच्छि जिगुपाखें भिंगु कर्म जुइमा, भिंगु भिंगु मतिइ वयेमा, भिंगु वचन जिगुपाखें वयेमा। जिं नवानागु कारणं यानाः मेपिन्त फाइदा जुइमा, मेपिन्त चित्त दुःख मजुइमा। जिं मतिइ तयेगु नं शुद्ध भावं मनूपिन्त शुद्धया लागि जुइमा। जिं शरीरं यायेगु कर्म नं भिंगु मंगल जुइगु, सकसितं नं यःगु किसिमं जिं याये फयेमा धकाः चाहिँ सुथय् दंसा चाहिँ थन मतिइ तये फयेमाः, न्ह्यलं चाये सयेके माः। बुद्धपिन्त, धर्मपिन्त, संघपिन्त लुमंकेगु, स्मरण यायेगु, स्मृति। व छगू न छगू प्रकारं ध्यान का। बुद्धानुस्मृति, धर्मानुस्मृति, संघानुस्मृति, मांबाःयात लुमंकेगु, गुरुपिन्त लुमंकेगु। अले न्हिच्छि चाहिँ झीसं जीवन चाहिँ बिताये धुंकाः बहनी द्यनेत्यंकाः छकः हानं थौं न्हिच्छि जिं चाय्कं मचाय्कं मभिंगु नं जिं मतिइ जिके वल जुइ, मभिंगुपट्टि शब्द नं जिगु म्हुतुं उच्चारण नं जुल जुइ, शरीरं नं जिं चाहिँ चाय्कं मचाय्कं सायद अकुशल कर्म नं जुल जुइ, उकिं जितः चाहिँ जिं क्षमा फ्वना नि। पाप देशना याना, जिं क्षमा फ्वना नि। चाय्कं चाय्कं जू दःसा आः अय्‌पट्टि अकुशल जिं हानं याये मखुत नि धइपट्टि चाहिँ दुने मनय् संकल्प काये। अले आः द्यनेतःसा नं न्हिनय् ला झी लिमलाः सिक्क परिवारत समय बीमाल, उइत बीमाल, थुइत बीमाल समय। आः चच्छि द्यनेबलय् नं जिगुपट्टि चाहिँ धर्म जुइमा। द्यनाच्वंगु इलय् नं बांलाः वये मतिइ वयेमा, ज्ञानया लागि जुइमा। अले हानं कन्हय् न्हापालाक दनाः हानं शुद्ध धर्मय् वने फयेमा धयाः थें नं खला प्यंगू पहरय् याःगुपट्टि चाहिँ चलन दु। प्यंगू पहरय् धकाः चाहिँ सुथय्, बहनी, हानं न्हिनय् निगू पहर कयाः नं न्हिच्छि नं प्यकः याःगुपट्टि थ्व भाव कायेगुपट्टि चलन दु। कम्ति नं थ्व निगू समययात चाहिँ झीसं अभ्यासय् छ्यलेगु। व दंछ्वयेत तुरुन्त 2-3 मिनेटं याये फुगुपट्टि चिज चाहिँ आः धयाच्वनागु। अले अनं लिपा उयां अलावा सुथय् आधा घण्टा, 1 घण्टा अथवा गुलि दु, गुलिसिके 2 घण्टा टाइम दइ, गुलिसिके 15-20 मिनेट दइ, उलि चाहिँ छथाय् फ्यतुनाः बांलाःगु चाहिँ थःगु छगू अलग छगू थाय् दय्केगु। सकलें छथाय् च्वनाः साधना याःगु दःसां नं पालंपाः याये ज्यू। तर अझ फत धाःसा थःम्हेसिया लागि अलग्गै छगू चकति, थःम्हेसिया लागि अलग्गै छगू चकतिया व्यवस्था। अले थः च्वन्हुनाः व लिकनाः मेपिं अन फ्यतुनाः वये थासय् फ्यतुइ ज्यू, तर चकति थःथःपिनि वया अलग अलग तयातये नं बांलाः। शुद्ध ख्वाः सिलाः मखुला, मोल्यःपिं मोलुनाः, शुद्ध वस्त्र चाहिँ पुनाः, शुद्ध मन यानाः, अले अन फ्यतुनाः मत च्याकाः, मत च्याके फःसा मत च्याकेगु, धुँ धुपाँय् च्याकेगु च्याकेगु, स्वां छुं दःसा पञ्चोपचार पुजा नं याये जिल। मखु छुं नं मदुसां नं अन फ्यतुनाः चाहिँ थःगु किसिमं चाहिँ बुद्धपिन्त स्मरण यानाः थःपिन्सं हे शील प्रार्थना याये जिल नि। न्हिं न्हिं थःपिन्सं हे शील प्रार्थना याये ज्यू। अले अन वनाः चाहिँ थःपिन्सं हे रत्नमण्डल अर्पण याये ज्यू। थःपिन्के दुगुपट्टि चाहिँ मन्त्रत जप यायेगु, थःपिन्के दुगु ध्यान लासा यायेगु, ताःगःयात चिहाकलं याये ज्यू, वया ध्यानयात चिहाकलं याये माःबलय् याकनं याकनं तर भावना यानाः यायेगु। अले अन चाहिँ मन्त्र जप यायेमाःगु याये धुंकाः अले चाहिँ फुक्कसित नं झीसं धन्यवाद बियु। झी वरिपरि दुपिं चाहिँ द्यःपिन्त, मनूपिं हे जुइफु, सकसियां नं भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः चाहिँ अले कामना यायेगु। हरेक सुथय् सुथय् चाहिँ थथे यानाः न्हिथं यायेगु, उइत न्हिकं यायेगु धाइ। थ्व चाहिँ झी सकसियां नं याये ज्यू, यायेमाः, यायेमाः का थ्व। गथे यानाः यायेगु धइगु तरिकायागुपट्टि विषयलय् चाहिँ झीत गुलें गुलें मनय् मतिइ लुइफु। तर न्ह्याबलें याना बिज्यानाच्वंपिन्सं ला सायद थःपिन्सं हे तरिका थःथःपिनिगु दय्के धुंकल जुइ। छम्हेसिगु मेम्हेसित अथे हे जुइमाः धइगु मदु। गुलिसियां गुलिसियां रोगं कयाच्वनी का मखुला। व साधना यायेगु समयलय् अय्‌बलय् चाहिँ आर्य तारायागुपट्टि चाहिँ झी धारणी ब्वने जिल ला, मन्त्र ब्वने जिल ला, पञ्चरक्षायागुपट्टि मन्त्र धारणी ब्वने जिल ला, या चाहिँ ग्रह शान्ति जुइगुपट्टि ब्वने जिल ला, या चाहिँ भैषज्य तथागतयागु ब्वने ला, या चाहिँ अपरमित तथागतयागु। थःपिन्त गुलें गुलें शंका लुयाः जिगु आयु जक कम जुयावल ला, अपरमित धारणी साधना मदये माल। मखुला। गुलें गुलें जिके ज्ञान झन झन कम जुयावल, जि ला मूर्ख थें जुयावल ला, वज्रसत्व धारणी चाहिँ बढे याये माल। थथे यानाः थःम्हेसिया लागि थःम्हेसियां हे झीसं साधना यायां यायां थःगु दिशा, थःम्हेसिया लँपु झन झन सफा याना यनीगु छु। अथे यानाः थ्व जीवन नं सुधार याये फइ। संसारय् निगू सत्य दु धयाः बिज्यात भगवान बुद्धं, छगू संवृति सत्य, छगू परमार्थ सत्य। संवृति सत्य धाःगु संसारय् व कार्यकारण सिद्धान्तया आधारय् चले जुइत संवृति सत्य धाइ। परमार्थ सत्य धाःगु छुं हे मदु, शून्य का। परमार्थ शून्य। परमार्थ शून्य जूसां नं जब तक संवृतित बांलाक थुइकाः संवृतिया कारण निरोध याये फइ मखु, तब तक झीपिं परमार्थ थ्यंके फइ मखु। झीपिं शून्यता ज्ञानय् थ्यंकेगु लागि पहिला संवृति सत्ययागु कारणं यानाः कार्य उत्पन्न जुइ, व कारण छगू हे मदय्क निषेध मयातले ला व परमार्थ साक्षात्कार ला जुइ मखु। तर व दुर्गा चाहिँ गय् यानाः सित धाःसा भगवान बुद्धं चाहिँ 6 वर्ष ध्यान च्वना बिज्यात। 6 वर्ष ध्यान च्वना बिज्यानाः चाहिँ आः झीसं खँ ल्हानाच्वनागु ज्ञान ला छलपोलपिन्त गुगुं खँ कनाच्वनागु दु नि। थ्व ला भगवान बुद्धं धया बिज्याःगुपट्टि ज्ञान ज्या जक कने फत का झीसं। झीके व क्षमता गन, व झीसं लुइका हयागु मखु नि। झीसं लुइका हयागु ज्ञान कनाच्वनागु मखु नि। थ्व ला भगवान बुद्धं लुइकूगु ज्ञान कनु। तर भगवान बुद्धं वसपोलयात सुनां मेपिन्सं कंगुपति मखुगु ज्ञान वसपोलं थःम्हेस्यां हे खंका बिचात। धायेला व गथे यानाः ध्यान च्वनाः चाहिँ व झीगु थन मिखां मखंगुपति, पिनेगु मिखां मखंगुपति, थुइके मफुगुपति चिजत चाहिँ ध्यान च्वनाः व प्राप्त याये ज्यू जुयात नं धइगु प्रमाण चाहिँ स्वयं भगवान बुद्ध। अय् झीत गुले गुले मतिइ त ध्यान च्वनाः छु जुइ? ध्यान च्वनाः छु जुइ, छु जुइ धयाः च्वनाच्वनी। ध्यान च्वनाः हे दक्व हे चाहिँ सिद्ध याना बिचात भगवान बुद्धं। अय्जूगु कारणं थ्व झीसं अभ्यास यायां वनेबलय् थःम्हं थःम्हेस्यां हे वाःचाया वइ। अले झीके थःपिन्सं परीक्षा यानाः स्वयेमाःगु छु धाःसा, न्हापासियां जि गुलि तक पाः दु, न्हापासियां जि पाना वःगु दु कि मदु, न्हापासियां लोभ अथे हे व्याप्त जुयाच्वन ला, लोभ कम जुया वःगु दु ला मदु ला, तं पिहां वइगुपति न्हापा थें हे तं पिहां वयाच्वन तिनि ला कि तं कम जुया वयाच्वंगु दु? मोह धाःगु चाहिँ जिगु थःथःगु परिवार, थःगु मस्त मचाखाचा, थःगु सम्पत्ति जक गु झीत वयाच्वनी नि मतिइ, व नं कम जुया वःगु दु कि मदु? ईर्ष्या जुइगुपति नं कम जुया वःगु दु कि मदु? झी थःथितिपिनि मखु ला, जःलाखःलापिनि भिना वइबलय् झीत उइ जुल धयाः चाहिँ झीत ईर्ष्या जुइ नि। व ईर्ष्या नं कम जुया वःगु दु कि मदु? व नं बिचाः याये माल। अले न्हाचः धयागुपति चाहिँ छगू शंका कम जुया वःगु दु कि मदु? झीत शंका, शंका चाहिँ आःतक नं जिपिं वना ला च्वना, चिरंतय् वनी, ध्यान नं च्वनी, तर छु याये नं मस्यू, छाय् याये नं मस्यू। अय्जूगुलिं कि कन्हय् हानं छपिं थन चिरंतय् वइ मखु, मेथाय् वनी का। व शंका, शंका चाहिँ मजुइपति अवस्था तक थ्यंके माल। मखुसा गन वनेगु जरुरी हे मरु। छाय् धाःसा भगवान बुद्धं गु थुइका बिज्याःगु ज्ञान स्वयां च्वयेगु ज्ञान दु धइगुपति चिज आःतक मखना। भगवान बुद्धया अवस्था गन थाय् थ्यंगु खः, व अवस्थाय् थ्यंम्ह धाःम्हपति मनू बुद्धपिं बाहेक मेपिं मखना। वसपोलं बिया बिज्याःगु ज्ञान हे छुं हे छलकपट दु नं मखु, छुं हे लुके यायेमाःगु दु नं मखु, छुं कल्पना जक यायेमाःगुपति दु नं मखु। छु खः व सिधा हे सकसितं नं कनाः, सकसितं नं धयाः, का स्व, एहिपस्सिको धाःम्ह धर्म वा, छं स्व वा धकाः क्यनेज्यूपति। अय्‌पति चाहिँ ज्ञान बुद्धयापति दय्‌कं झीपिं चाहिँ व ज्ञानयात बांलाक थुइके मफुत कि छु जुइ ले? झीपिं चाहिँ मेथाय् हानं माः वनी, हानं मेथाय् मदइ धइगु मखु, हानं दु नि। दल यंकं नं दइ। थन नं दु, मेथाय् नं दु। तर गन वयो अन प्राप्त यायेपाखे झीपिं वने दु। झीपिं गन वयो दु नि, थ्व थासय् प्राप्त याये किसिमं चाहिँ झीपिं वने माल। अय्‌जूगु कारणं जिं चाहिँ छलपोलपिन्त थःथःपिन्सं गुलें गुलें याकःचा याकःचा नं नापलाये ज्यू। याकःचा याकःचा नं गुलें गुलें नापलाये ज्यू। छाय्‌धाःसा सकसिथाय् नं न्ह्यःने न्यनेत मछाली हः का गुलें गुलें। गुलें गुलें सकसिथाय् नं न्ह्यःने झीत धायेबलय् मेपिन्सं छु धाइ ले? मछाः थें। अय्‌नं जुइ। अय्‌जूगुलिं याकःचा चाहिँ बिचना, जिं थथे थुइकाच्वना, गुरुजु, थथे खः कि मखु ले? जिं थथे नं मानाच्वना, थ्व ठीक खः कि मखु ले? उखुन्हु भैरहवाय् छगू चाहिँ प्रवचन बी धुंकाः छम्ह विद्यार्थी जितः नापलाः वल। नापलाः वयाः आः थन प्रवचन न्यने धुंकाः ला जितः भतिचा ग्याना वल। छाय् छु ला धयाः जिथाय् नापं छगू क्वथाय् हे, नापं चाहिँ च्वनीम्ह पासा सिक्क डिस्टर्ब जक याइगु, आः वनी नं डिस्टर्ब याइगु। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व पासा छम्ह जिगु थ्व कलेजं हे रेस्ट्रिक्टेड जुयाः अन चाहिँ लिकना हे छ्वःसा ज्यू धकाः चाहिँ जिं भगवानयात चाहिँ कामना यानागु हं, भगवानयात पुकार यानागु हं। आः थन बाखं न्यनेबलय् ला झीसं छु यात व हे फल झीत वइ। जिं वइत स्कुलं लिकना छ्वये कामना यात ला जितः जक लिकना छ्वये माली खः ला धइगु वल धकाः चाहिँ जितः खँ वल। मखु, आः छं थुइकल, तःधंगु जुल। छं पाप देशं याःगु जुल व। जिथाय् न्ह्यःने वयाः जिं अय् याये ला धाःगु आः ला छं याइ मखुत नि। छं कने धुंकल, कनाः चाहिँ आः हानं याये मखु भावना तयेबलय् व छंगु पाप मोचन जुयावनी, उके धन्दा काये मते। आः चाहिँ अय् भावना तये मजिल धयाः चाहिँ। अय्‌जूगु कारणं नं झीगु मनय् चाहिँ विभिन्न किसिमं प्रश्नत दयाच्वनी। फुक्कसियां छगू हे प्रकारं दइ मखु। झीके दुने चाहिँ छु जुइ माल धाःसा, जिं वयाच्वना, समय बितायाच्वना, जिं थुइका त्वःते धइगु, अय् छगू डिटर्मिनेसन, संकल्प, अधिष्ठान, प्रणिधि चाहिँ झीसं काये फयेके माल। आः छलपोलपिन्त खनीबलय् जितः एकदम न्ह्यइपु ताइगु कारण छु धाःसा, निरन्तर हे शनिबार पत्तिकं आः थौं गुलिं गुलिं ला नामसंगीति ब्वनेत यलय् नं बिज्याःगु दु, अय्‌जुयाः थानपट्टि चाहिँ कम जुल जुइ। तर थ्व छथ्वः मिसापिनिगु पुचः, मला, पुष्प गुरुजु, जि व थन दाइ स्वम्ह मिजंपिं बाहेक। तर मिसापिनिगु पुचः छलपोलपिं निरन्तर साधना बिज्यानाच्वंगु दु, बिज्यानाच्वंगु दु। छाय्‌धाःसा भगवान बुद्धं पञ्च इन्द्रिय धाःगु छु धाःसा श्रद्धा, वीर्य, स्मृति, समाधि, प्रज्ञा। सुइके श्रद्धा दइ, उइके जक वीर्य दइ। अय्‌जुयाः छलपोलपिन्के एक नम्बरय् श्रद्धा दु। श्रद्धा उत्पन्न जुइगु। अले अश्वघोष धाइम्ह न्हाचः आचार्यं छु धयाबिज्याःगु धाःसा, श्रद्धा मदुसा व मनू बाखं न्यनेत वनी मखु। बाखं मन्यंसा वं थुइ मखु, मथूसा वं जीवनय् छ्यली मखु, मछ्यःसा वयागु कल्याण जुइ मखु। अय्‌जूगुलिं सुरुवातय् श्रद्धा जुइ, श्रद्धा धयागु उलि महत्त्वपूर्ण धकाः कनाबिज्याःगु दु। भगवान बुद्धं नं सुरु श्रद्धां हे जुइ। श्रद्धा धाःगु छु ले धकाः चाहिँ मिलिन्द प्रश्न धाःगु छगू ग्रन्थय् नागसेन धाःम्ह भिक्षुयात मेनेन्द्र धाःम्ह राजां न्यन, श्रद्धाया लक्षण छु खः धकाः चाहिँ। श्रद्धाया लक्षण धयागु मनय् उत्साह व हौसला प्रदान याःगु खः धकाः धयाबिज्याःगु दु। छलपोलपिन्त थन चिलुं च्वय् वयेगु धालकि थौं शनिबार 7 बजे कार्यक्रम सुरु जुइ। चिलुं च्वय् वने धयागु मनय् उत्साह, तुरुन्त उमंग, उत्साह, दुने हौसला, आः थौं वने, छुं अभ्यास याये, छुं ज्ञान न्यना वये धयागु भाव छलपोलपिन्त वल धाःसा व श्रद्धाया लक्षण। अले सुइके श्रद्धा दइ, उइके वीर्य उत्पन्न जुइ। धाःगु मतलब श्रद्धां यानाः हानं वये, हानं न्यने, हानं अभ्यास याये धाःगुपट्टि अझ वीर्य झीके उत्पन्न जुइ। अले वीर्य उत्पन्न जुल कि छु जुइ ले धाःसा स्मृति च्वनी हं। आः छकः शनिबार मखु, निकः शनिबार मखु, छलपोलपिं नियमित रूपमा बिज्याःगु कारणं यानाः आः स्मृति धाःगु मतलब आः समझ, होश, व बारम्बार न्यंगु कारणं यानाः पक्का हे थ्व हे खः धयागुपट्टि खँय् चाहिँ छलपोलपिन्त निरन्तर स्मृति च्वनी। लँय् वंसां, छेँय् च्वंसां, अकुशल याये मज्यू धाःगु दु, अकुशल जिं याये मखु। व निरन्तर रूपमा छलपोलपिन्त आः स्मृति धाःगु होश। आः थ्व होश छलपोलपिन्के दुने मनय् स्वचाइ, गुगु कारणं न्ह्याथाय् वंसां, छलपोलपिं व्यवहारय् वंसां, लँय् जूसां, परिवारय् नाप च्वंसां, टोलबलय् च्वंसां, छु जुइ धाःसा व गु ज्ञान न्यंगु खः, निरन्तर थः नाप नापं वयाच्वनी का। व नाप नापं वयाः थःत रक्षा यानाच्वनी का वं। अज्याः चाहिँ बोधिचर्यावतार ग्रन्थय् शान्तिदेव आचार्यं चाहिँ छु धयाबिज्याःगु धाःसा, झीत रक्षा याइ धयागु छुकिं होशं। भगवान बुद्धं छाय् अय्‌लाः त्वने मज्यू धाल? छाय् धाःसा अय्‌लाः त्वने कि झीपिं स्मृति भ्रष्ट जुजुं वनी। झीपिं बेहोस हे वनी। तुरुन्तय् ला बेहोस जुया जुइ, त्वने छ्वयेत लगे जुल धाल, व ला मचाःगु ला जुया जुल। तर त्वँत्वं, त्वँत्वं, त्वँत्वं वं लिपा जुले व छेनय् च्वंगु न्ह्यपुइ च्वंगु नसा नसा व न्युरोनत ड्यामेज यायां वनी च्वं। लिपा मत्वंबलय् नं वइत, वइ दिमाग चाहिँ समझ क्यापासिटी चाहिँ कम जुया वनी का वं। लुमंके फइ मखु। मगज चाहिँ वइ कम जुया वनी। त्वनीपिं मनूतय्। त्वंबलय् ला तुरुन्तय् असर जुल, जुया जुल। तर मत्वंबलय् नं त्वं हरेक पटक त्वँत्वं त्वँत्वं चाहिँ व झीगु ड्यामेज जुजुं वनी। छेनय् च्वंगु न्ह्यपु, लिपा जुले चाहिँ व स्मृति चाहिँ विस्मृति भ्रमित जुजुं वनी। अले अय्‌जुयाः झीगु चित्तयात रक्षा याइम्ह सु ले धाःसा चाहिँ स्मृति। जस्तै झीगु छेँय् रक्षा यायेत खिचा लहिना तइ धाःथें तुं, अफिसय् चाहिँ बचय् यायेगु लागि गार्ड त्यात धाःथें तुं, गार्ड त्यात दइ धाःथें तुं झीत रक्षा याइम्ह सु ले धाःबलय् स्मृति। सुइके स्मृति दइगु ज्यातनले सुइके श्रद्धा तयाः थथे निरन्तर रूपं खँ न्यनेगु अभ्यास यायेगु, यात अजःपिंके छु वइगु ज्यातनले स्मृति दयावइ, होश दयावइ। थ्व विषयलय् झीसं यक्व हे न्यना। भगवान बुद्ध धाःम्ह सु ले धाःसा होशय् दुम्ह मनू। झीपिं धाइपिं सु धाःसा द्यनाच्वंपिं बुद्ध। झीपिं फुक्कं चाहिँ द्यनाच्वंपिं बुद्धया पुसा ला झी सकसिनं नं दु, तर झीपिं न्ह्यलं चाय्के मफुनि का। तर भगवान बुद्ध नं मनू हे खः। हला, जन्म जुयाः ला मनू जुयाः जन्म जूगु खः नि। शुद्धोदन राजा व मायादेवीया पाखें जन्म जूम्ह मनू हे खः नि। तर वसपोल न्ह्यलं चाये धुंकूम्ह। झीसं नं होश निरन्तर रूपमा दयेके माःगु दु। होशय् दयेकेगु लागि अथे हे जि होशय् च्वने फइ मखु का। तर थ्व श्रद्धाया कारणं निरन्तर रूपमा थ्व धर्म अभ्यासया खँ न्यनेगु अभ्यास यानावनीबलय् वइके स्मृति च्वनी हं। अले स्मृति दुम्हय्सिके छु जुइ ले धाःसा वइत समाधि लगे जुइ हं। थ्व स्मृति दुम्ह मनू न्ह्यागु याःसां नं वया एकाग्र चित्तं याये फइ धाःगु समाधि धाःगु। एकाग्र चित्तं ज्या ला ज्या याइ खला, ज्या याःसां नं ढंग दय्क ज्या याःगु, पूवंक ज्या याःगु। जस्तै कि थन चाहिँ चिरंग चाहिँ झी कार्यक्रम जुइ, पूवंक ज्या याइपिं झी पुष्प गुरुजुपिं, मला छोरी निनिपिं, झीपिं ला गय्पिं धाःसा वल कार्यक्रम च्वन, सिधय्क वन। अथवा सुरु नासें बपुइ नासें सुरु याना बियाबी मला छोरी निनिपिं। अन सिमरतले थन ध्यबा ध्यबा चाहिँ थासय् तयेमाः, जाकि थासय् तयेमाः, द्यः थासय् तयेमाः धकाः ज्या याना बियाबी वसपोल। पूवंक हे, पुरै होशय् च्वना याइपिं चाहिँ वसपोलपिं थें च्वंगु। उदाहरणया रूपमा थुइकेगु लागि का। झीपिं वल, वन। एकाग्र जुयाः छु यानाच्वंगु खः, उइत पूवंक हे याये धाइपिं दु नि। अय्‌पट्टि झीसं चाहिँ क्षमता झीके दयावइ। थ्व हे चिज झीत माःगु दु छु। एकाग्र, पक्का, दृढ जुयाः चाहिँ आः झीसं यानाच्वनागु कार्यक्रमय् आः गन गन तक थ्यन मस्यू। गुलें गुलें झीत मतिइ कयौं मनूत थन ध्यान सय्‌का वःपिं सिनावने धुंकल। झीथाय् चाहिँ खर्छेरी ध्यान च्वंपिं नं सिनावने धुंकूगु दु, कयौं मनूत सप्तभ्यान्तर ध्यान काःपिं नं सिनावने धुंकूगु दु। गुलि तक थुइकल, गन वन धइगु गुलें गुलें झीत न्ह्यसः मनय् मतिइ ल्यूका। गुलिं गुलिं थन ध्यान च्वंपिं सिक्क बिरामी नं जुयाच्वंगु दु। मला, व नं खनाच्वना। अले चाहिँ मतिइ ल्यू, आः गन थाय् तक थ्यंगु दु ले, झीसं यानागु कार्यक्रमय् मनू गन थाय् तक थ्यंगु दु। अले जिं चाहिँ छगू छलपोलपिनि पाखें चाहिँ गु पुरस्कार जितः प्राप्त जुल धाःसा, जिं बाखं कने सःगु दु हे छलपोलपिं झीपिं थ्व नाप मवना। जिं थ्व कार्यक्रमया निचोड जिगु लागि चाहिँ ठिकै किसिमं थ्व कार्यक्रम बिल धयाः जिं ताय्‌का। छाय्‌धाःसा थःम्हं थःम्हय्‌सित न्ह्यसः तयेगु खः। छलपोलपिं झी फुक्कसिनं थःम्हं थःम्हय्‌सित न्ह्यसः तयाबिज्याहुँ कि थन झीपिं कार्यक्रमय् वयाः झीपिं गुलि तक परिवर्तन जूगु दु, गुलि तक सकारात्मक दशाय् वंगु दु, न्हापासियां झीपिं पाःगु दु कि मदु। व सोचे यायेमाः। अले जिं थःम्हं सोचे याना स्वयेबलय् चाहिँ जितः चाहिँ, आः जिं उखुन्हु शनिबार न्हिच्छि पाल्पाय् ध्यान कार्यक्रम याना प्रवचन बिया, 7 घण्टा प्रवचन बिया। लगातार 7 घण्टा प्रवचन ब्यूसां नं मनूतय्‌सं चाहिँ एकदम हे 73म्ह मनूतय्‌सं पुरा कार्यक्रमय् ध्यान च्वनाः न्यन का। बरु झीसं अय् याये मफु। जिं गुलें गुलें थन छलपोलपिन्त धाइ नि, त 1 घण्टा, आधा घण्टाया प्रवचन ला दुहां वने लाइ मखु, पिहां वयाः तयेगु। मखु ला। अन दुने दुहां वना, अन क्वथाय्, अन छु छु दु फुक्क चाःहिला स्वये माः। दुहां वने लाइ मखु नि, पिहां वयाः तयेबलय् दुने छु दु स्वये मलाः। अले व 7 घण्टाया कार्यक्रम यानाबलय् छु धाःसा दुहां वना, दुने च्वंगु प्रति पात पुर्जा स्वया, मखु ला, अंगः स्वया, फोटो फिटो तयातःगु स्वया, लासालिसा तयातःगु फुक्क स्वया, फय् नं तुना, अले वया लुखां पिहां वया। अय्‌नं याये लाः का व। आः थ्व छगू नं झीगु हे छगू न्हू प्रयोग छु पिहां वःगु जुल धाःसा, झी गुरु, हनेबहःम्ह गुरु डाक्टर नरेशमान बज्राचार्य वसपोलं झीत ध्यान स्यना बिज्याःबलय् खुन्हु न्हय्‌न्हु लगे यानाः स्यना बिज्यात। आः थौंकन्हय् मनूतय् अभ्यासं मलाः, स्यनीपिं नं मलाः, सय्‌कीपिं नं मलाः। अले चाहिँ झीसं थन पुष्प गुरुजुपिं, झी किरण गुरुजुपिं, वज्रमणि गुरुजुपिन्सं छु याना धाःसा सप्तभ्यन्तर ध्यान स्वन्हु स्यनीगु पति नं झीसं याना नि। स्वन्हु स्यनीगु जुजुं जुजुं, अले वंपति थ्व हे वर्ष वैशाख 3, 4, 5 गते लुम्बिनी चाहिँ न्हय्‌म्हस्यां चाहिँ अन ध्यान सय्‌कू। झी फुक्क वनाः चाहिँ ध्यान कार्यक्रम चले यानाबलय् छन्हु हे सप्त भिनन्तर ध्यान स्यनीगु का। आः मेबलय् झी सय्केबलय् चाहिँ सुथय् 1-1.5 घण्टा वल, अले न्हिनय् बुँइ वनेमाःपिं बुँइ, ज्याय् वनेमाःपिं ज्याय्, आखः ब्वं वनेमाःपिं आखः ब्वं वन, याना वल मवल नं मस्यू, हानं कन्हय् खुन्हु छकूचा न्यन, कंस खुन्हु छकूचा न्यन। उकिं नं फाइदा ला दु, दोहोरे दोहोरे याये खं। तर थन थ्व न्हूपट्टि झीसं तरिका छु याना धाःसा, न्हिच्छि दुने तयाः शाकाहारी भोजन, मौन तयाः नमवासे यानाः चाहिँ न्हिच्छि चाहिँ सप्त भिनन्तर ध्यान क्वचाल। आः सय्कूपिन्सं गुलि याः गुलि मयाः धयागु ला मस्यू। तर अयो किसिमपट्टि प्रयोग नं झीसं चाहिँ याये खं दु। तर आः छलपोलपिन्त झीसं खँ ल्हानाच्वंगु छु धाःसा, झीसं यानाच्वंगुपट्टि कार्यक्रमया पाखें झीत गुलि तक ठीक जुयाच्वंगु दु। ठीक मजूसा दय्कीपिं नं झीपिं हे नि। थ्व मजिल, गुरुजुपिं, थन धायेलाक थ्व भचा थथे यायेमाल, छलपोलपिन्सं धया बिज्याःगु नि। ठीक जूसा अझ प्रभावकारी ढंगं वनेसा छु यायेमाल? आः थन चाहिँ गुलि झीपिं 20म्ह 25म्ह मनू दःसा छलपोलपिं धाइपिं ला थ्व कार्यक्रमया शोभा, छलपोलपिं धाइपिं ला थ्व कार्यक्रमया आभूषण, विभूषण, तिसा का। जस्तै मछम्ह चाहिँ मेथाय् मेथाय् मनूतय् मिखा वनी मखु, स्वइबलय् छु तिसा गन थाय् दु खला? गयो तिसा तिनातःगु दु, न्हाय्पनय् छु दु, ककुइ छु दु, सिन्हः गयो तिनातःगु दु, वसः गयो पुनातःगु दु धाःथें दु। झीपिं धाइपिं थ्व कार्यक्रमया शोभा। झीत स्वयाः मनूतय्सं थ्व कार्यक्रमय् वने ज्यू कि मज्यू ले? थन चिलंचिल जुयाच्वंगु कार्यक्रम ठीक जू कि मजू ले? मेपिन्सं मूल्यांकन उकिं याइ। झीपिं छप्ति परिवर्तन मजू, वंपिं बरु मवंसा झीपिं मन सफा। व वंपट्टि ला छलकपट अयंपट्टि धकाः धायेमाल कि मजिल का। छलपोलपिं छम्ह छम्ह हे यक्व वेट दुपिं, यक्व मूल्यवान ज्या यानाच्वंगु दु का। झी पलेस्वांया ध्यान च्वंबलय् थन गुरुं न्हाचः धयाबिज्यात नि। झीपिं शुद्ध जुल, अले मूल्यवान जुल। थिकेपिं जुल झीपिं। थिकेपिं जुइमाल। गय्‌पिं थिके जुइ ले धाःसा गु चिजया अप्वः ज्या वः व थिके जुइ का। खः कि मखु? धायेबलय् झीपिं अप्वः ज्या वयेमाल। झीपिं दु कारणं यानाः झीगु परिवारयात फाइदा दयेमाल, झीगु टोलयात फाइदा दयेमाल, झीगु समाजयात फाइदा दयेमाल, अन्य प्राणीपिन्त फाइदा दयेमाल। झीपिं दु कारणं यानाः छुं छुं प्राणीपिन्त गुलि व्यापक अप्वःसित फाइदा बी फत झीसं, उलि हे झीपिं थिके जुल, उलि हे झीपिं मूल्यवान जुल, उलि हे झीपिं सफल जुल धकाः थुइकेमाः। सफलताया प्रमाण चाहिँ थ्व कि झीपिं गुलि तक ज्या वल। अय्‌जूगु कारणं थ्व धाःगु हे बोधिसत्व का। बोधिसत्वपिं धाःपिं फयांफक्व मेपिनिगु हितया लागि जक सोचे याइपिं बोधिसत्व चर्याया पति खँ बिचाः यानाः स्वयेमाः। अय्‌जुयाः जि दुगु कारणं यानाः गुलि गुले गुले झीत मतिइ लुइ ला, भैरवाय् च्वनाच्वना। अले अन झी चखुं बखुंयात चाहिँ जा नकेगु चलन दु। अले चखुंचात अपाय्‌चं वये मवः, क्वः जक यक्व दु का अन। क्वः चाहिँ गय् क्वः धाःसा मांसाहारी क्वः लात का। किजा यक्व दु मखु ला, किजा जक नइगु। त्यो मांसाहारी क्वः लात छु अन चाहिँ। जा तयेबलय् जा हे मनः। न्ह्याबलें जा सितिं वं, न्ह्याबलें सितिं वं, अले गुले गुले मतिइ जुइ, थन बखुं वःसा ज्यू, बखुंतय्‌सं नइ ध्यान मतिइ जुइ का। आः लिपा जुजुं क्वःतय्‌सं नं जा नये हल आः चाहिँ। क्वःतय्‌सं, अय्‌जुयाः थ्व झीसं गय् गय् ख्यलय् अले ज्या याइगु जात का। वरिपरि च्वंपिं, इमिसं नं जा नये स्वया वल। आः शाकाहारी क्वः जुयाच्वंगु का अन च्वंपिं नं। आः बखुं नं वया वल, अले उखुन्हु फोटो कइगु जुइ, बखुं वया वल, फोटो छ्वया कइ, बखुं नं वल झीथाय्। वातावरण चाहिँ झीसं गय् तयार यात अथे हे त वया वइ जात नं। अले छाय् धाःसा चखुं बखुं वल कि धर्म याये खनी नि झी। झीसं चाहिँ छाना नः मवल कि ला, व सितिं जक वन। झंगः पंक्षी, खिचा भौचा वरिपरि दु धइगु ला झीत पुण्यया आधार का। उलि जक मखु, अले बिस्तार बिस्तारं मनूत नं झीथाय् वइ धइगु, पाहुना वइ धइगु झी धर्म कमय् यायेगु आधार का व। झीथाय् पाहुना वल कि अय्‌सा चाये मज्यू। झीगु नारा छु दु? नेपालय् झीसं छु धाइ? अतिथि देवो भव। पाहुना वइ धइगु द्यःपिं सरह झीसं मानय् यायेमाः। छाय् धाःसा बुद्धया शिक्षाया सार हे थ्व खः। मेपिन्त ब्यु, खुसि या, नकि, त्वंकि, पुंकि। अले मेपिन्त खुसि यायेबलय् थःत खुसि बने जुइ। नुगः स्यानाः सुचुकाः जितः जितः धकाः तयातःम्हस्यां दुने नुगलय् नं स्याः, व न थःगु मनय् आनन्द दु, न मेपिन्त छुं फाइदा दइ। खुल्ला याये फयेमाःगु दु, झीगु मनयात, हृदययात खुल्ला यायेमाःगु दु। स्वां ह्वः थें तुं, सुकुभतुं स्वां थय्‌क ह्वया ह्वया चाहिँ व चाहिँ फैले जाःगु थें झीगुपट्टि चित्तयात मनयात चाहिँ फैले याये फयेमाःगु। अले मेगु छगू खँ छु धाःसा, ए फैले याना, जिके दुगुपट्टि भय बर्क नकाः, अले जितः गन वइ ले? जितः मालीबलय् गन दइ ले? मनूतय्सं धर्म मयाःगु कारण, त्याग मयाःगु कारण छु धाःसा, थःगुपट्टि भविष्य, अले थः लिपा वइपिं सन्तानपिनिगु लागि नं जिं ल्यंके माल नि धयागु अय्‌गुपट्टि छगू झीके भावना दु। व नं खः, पक्का हे खः। हानं दुगुपट्टि भय बर्क छकलं दान नं याये मज्यू। दु धायेवं चाहिँ छकलं हे फुक्क दान यायेबलय् ला आः कन्हय् थःत नयेत हे मदय्‌काः थः मस्तय् लागि नं सुरक्षा स्वये माल। आः उखुन्हु जिं चाहिँ गु छलपोलपिन्त छगू चेन्जिङ डेस्टिनी धाःगु किताबयापट्टि खँ छगू जिं कनागु दु। उकी च्वंम्ह गुरुं छता च्वयातःगु खँ। यदि झीगु पुण्य बल्लात धाःसा गय् जुइ जा? पुण्य बल्लाःम्ह मनूया परिवार सिक्क ताःहाकः तक चाहिँ वंश चले जुइ जुयाच्वन, अले वं यानावंपट्टि ज्याझ्वः चाहिँ निरन्तर समय तक चले जुइ जुयाच्वन धकाः सयौं जेनेरेसन धाःगु 100 वर्ष, 100 वटा चाहिँ जुन बाउया काय्, उइनं काय्, उइनं काय्, 100 वटा चाहिँ पुस्ता वन धकाः नं आः तक च्वनाच्वंगु दनि धकाः चाहिँ चीनया उदाहरण ब्यूगु दु का। छगू निगू पसःया उदाहरण गय् ब्यू धाःसा सिक्क घ्वाँय् घ्वाँय् बाजि धाःपिन्सं चले यानावंगु पसः आः तक अन मस्तय्त अथें हे नयेगाःगुपट्टि पसः चले यानाच्वंगु दु वं। उ फुक्क छु जुया जुइ धाःसा सुइके पुण्य गाः, अय्‌पिन्सं चाहिँ रोपे यानावंपट्टि, व गु पिनावंपट्टि चाहिँ व चिरकाल तक चले जुयाच्वन। अय्‌सा झीपिं यदि धर्मय् चाहिँ क्वातुक वन धाःसा झी थःपिनि ला कल्याण जुइ जुइ, वइ झीगु ल्यूने वइपिं चाहिँ व कुल सन्तानपिन्त धात्थें उकिं चाहिँ ग्वाहालि याइ जुयाच्वन। अले गुलें गुलें जितः नं मतिइ लुइ, थ्व धर्मय् चाहिँ गथे याः जि लाः हो, या थेक बिचाः याना स्वयेबलय् अले गुलें गुलें मांपिन्सं नं धर्म यानाच्वंगु दु, मखु ला। बाज्यापिं, तापाःबाज्यापिन्सं नं यक्व धर्म यानावंगु धाःगु न्यनाच्वंगु दु। सायद वसपोलपिन्सं यानावंगु पुण्यया कारणं यानाः जितः नं फाइदा जुयाच्वंगु ला धयाः नं मतिइ जाये गुलें गुलें। अले थःपिं चाहिँ थथे धर्मय् वंगु कारणं यानाः वसपोलपिं नं भिनेमा धयाः झीसं कामना नं याये फइगु जुल। अले झी आः वइपिनि नं भिं जुइमा धयागु कामना याये फइगु जुल। अय्‌सा छम्ह मनू धार्मिक जुयाबी धुनाः, छम्ह मनू झी परिवारय् छम्ह मनू गतलाःम्ह धर्मयात थूम्ह अभ्यास याइम्ह दये धुनाः व परिवारयात गाः का। व बिस्तार बिस्तार व टोलयात हे गाइ। व छम्ह मनू हे, जस्तै कि छम्ह चाहिँ, झी छलपोल मध्ये छम्ह चाहिँ यदि धर्म याइम्ह जुइ धुन व थः लिक्क च्वंम्हय्‌सित नाप व्यवहार याइगु तरिका पाइ जुल, मनं भावना याइ, उइनं बांलायेमा, भिनेमा, टोलय् भिनेमा, जुन व मतिइ ततं व याइपिं जूगु कारणं मदयावं न्हूगुपिं लागि नं वं चाहिँ पुण्य त्वःतातनी। जि मदयावं न्हूगुपिं का, बाः मां मदयावं न्हूगु जुइ, बाज्यापिं मदयावं न्हूगु जुइ, वसपोलपिं भिंगु गति लायेमा। थ्व चाहिँ ग्रन्थय् च्वयातःगु दु ला, छम्ह गुरुं छु यात, जिमि मदयावं न्हूगुपिं बाः मांया सुख जुइमा धकाः मतिइ तल। आः थुलि मतिइ तःबलय्, आः मदयावं न्हूगु बाः मां धयागु थ्व जन्मय् जक मखु, गुलिमछि जन्मय् ला मां बाःपिं दइ। गन गन नं छम्ह चाहिँ देवलोकय् उत्पन्न जुयाच्वंम्ह बाःम्ह पति हं दु नि। न्हापाया जन्मय् गु जन्म ब्यूम्ह पति आः छम्ह मनू जुयाः जन्म जुयाच्वन। न्हापाया न्हापाया जन्मय् बाः जन्मय्‌सिगु अन चाहिँ मनय् शान्ति प्राप्त जुल, आनन्द प्राप्त जुल। जितः छाय् आनन्द प्राप्त जुल धयाः स्वःबलय् ला आः चाहिँ न्हापाया जन्मय् जन्म यानाः आः मेपिनिपाखें जन्म जूम्हय्‌सियां चाहिँ न्हापा न्हापा जितः चाहिँ जन्म बिया बिज्याःपिं मां बाःपिं नं भिनेमा धकाः मतिइ तःगु जुयाच्वन। अले व थुइके फु, द्यःपिन्सं ला थुइके फु, झीसं ला थुइके मफु। जस्तै कि झीसं थन च्वनाः छलपोलपिं सकसियां भिनेमा धकाः जिं धायेका। तर भिंगु ग्वलय् खं ला मखं नि। तर द्यःपिन्के चाहिँ व दिव्य दृष्टि दइगु जुयाः चाहिँ थथे याःगु कारणं थथे जुल धकाः थुइके फुपति अवस्था थ्यंम्हय्‌सियां चाहिँ थुइकूबलय् ओहो, गन गु जन्मय् याइम्ह पति चाहिँ आः व काय् जूम्हय्‌सियां चाहिँ जिगु लागि नं कामना यानाच्वन। अय्‌सा धर्म थूपिन्त थाकु मजू छु। छुं हे यायेमाः, छेँय् च्वंच्वं च्वं हे सुथय् चाहिँ 5-10 मिनेट झी मदयावं न्हूपिं मां बाःपिनिगु लागि, पुर्खापिनिगु लागि विभिन्न किसिमं चाहिँ कामना जक याःसां हे झीत पुण्यया आधार। गुलिस्यां काय् म्ह्याय् हे मदयावं न्हूकी, गुलिस्यां चाहिँ छय्‌पिं हे मदयावं न्हूकी। इमित भिनेमा धयाः थन च्वनाः व गन गन जन्मे जूम्हय्‌सिगु लागि पुण्य त्वःताः इमित भिंकेगु ज्या याये फु झीसं। धर्म थू मनू जुल कि, अज्याः छम्ह मनू धर्म थू जुल कि, वयापाखें थःगु कल्याण ला जुइ जुइ वं यक्व हे चिजपिन्त चाहिँ दुपिन्त ला कल्याण याइ याइ वं, आः दुपिन्त, मदयावने धुंकूपिन्त नं कल्याण याइ धाःसा वये मवंपिं का। आः न्यागू पुस्ता लिपा जन्मे जुइगु लागि नं आवंनिसें वं पुण्य पी धुंकी सल। धयागु चाहिँ धर्मयापट्टि गजब सिद्धान्त चाहिँ दु। अय्‌जूगु कारणं झीसं धर्म अभ्यास यायेत मत्वःतेगु। आः न्हाचः जिं छलपोलपिन्त छु धया, श्रोतापन्न तक थ्यंकेगु धइगु झीगु उद्देश्य कम्ति नं का व चाहिँ जुइमाः। शंका मन्त जितः बुद्धया शिक्षा हे महान, थ्व स्वयां च्वयेगु शिक्षा दइ हे मखु धइगु जिं थुइका। दइ हे मरु। तर थःम्हं थुइके माल का। थ्व स्वयां च्वयेगु शिक्षा न्ह्याथाय् वनाः दइ मखु। ब्यू थ्व हे खः। सुभद्रा धाःम्ह छम्ह मनुखं भगवान बुद्ध मदयेत्यंकाः कुशीनगरय् वयाः न्ह्यसः न्यं वल। भगवान बुद्ध आः महापरिनिर्वाण जुइत चाहिँ ग्वारातुलाच्वंम्हय्‌सित पिने वयाः चाहिँ प्रश्न न्यं वःबलय् आनन्द भिक्षु पिने च्वनाच्वन। अले छाय् वयागु धाःबलय् चाहिँ जितः छगू न्ह्यसः न्यनेमाःगु दु। जिन्दगीभर ला जिं न्यं मवया, आः बुद्ध चाहिँ निर्वाण जुइन धकाः सियाः जिं न्यं वया। अय् जुइ हःसा मनूतय्। झी नं चिलंचा थन जिन्दगीभरि थन वरिपरि च्वंपिं नं कार्यक्रमय् मवये फु। लास्टय् चाहिँ वयेमाःगु धइगु मतिइ वये फु। झीगु बिचाः चाहिँ अथे मजुइमा। खास झीगु हिसाबं थज्याःगु कार्यक्रमय् ला छेँय् छेँय् च्वंपिं हरेक परिवार थन ला त्यथाय् मदय्‌क मनू वयाः न्यनेमाःगु थ्व ला। छम्ह हे छुटे मजुइमाःगु। छम्ह हे छुटे मजुइमाःगु। मचांनिसें बुराबुरी तक थन फ्यतू वयेमाःगु। इमित झीसं थन स्वये दयेमाःगु। नापं अभ्यास याये दयेमाःगु। थन कंपिं बांलाना मखु, झीपिं नं सय्‌काच्वंपिं। झीसं नं यक्व थू मखुनि। तर सामूहिक अभ्यासं झीत दय्‌की धयागु विश्वास झीत दु। थ्व फुक्कसियां हे न्यनेमाःगु खः। मन्यंकं ला धर्म थुइ हे मखु। आः व सुभद्रा धाःम्हय्‌सियां वयाः, आः भगवान बुद्ध वनिन धकाः थुइ व न्यंबलय् चाहिँ आः धाःसा मजिल, जिं न्यं वनेमाल। निगू प्रकारयापिं जक ज्ञान न्यं वइ। छगू चाहिँ सुइत न्यनेमाःगु व मदयेत्यंकाः न्यं वइ, मेगु चाहिँ थः वनेत्यंकाः न्यं वइ। थः वनेत्यंकाः न्यं वइ खँ यक्व हे कने थन। श्रावस्ती चाहिँ गु व्यापार याः वंम्ह महाजन न्हय्‌न्हु जक आयु दनि धाःबलय् दक्व दक्व त्वःताः भगवान बुद्धथाय् ज्ञान न्यं वः। अय्‌या झीसं छु थुइके माल? झीगु नं जीवन गुलि ताःगु धयाः झीसं स्यू ला? मस्यू नि। व नं छलपोलपिन्त कने धुन नि। छं स्यू ला धाःगु खँ, प्रश्न न्यंगु खँ नं कने धुन। गुबलय् सी धइगु झीसं मस्यू। अय्‌जुया झीसं छु याये माल धाःसा, सीसिया न्ह्यः गुलि यायेमाःगु खः, धर्म, कर्म, भिंगु, मंगल, पुण्यया ज्या। व पुण्यया ज्यायात एकदमै झीपिं तछाड मछाड यानाः जि छुटे जुइ ला? छगू जिं धर्म कमय् याये फयो, छगू जिं पुण्य कमय् याये फयो, छगू जिं मेपिनिगु मंगलया हितया लागि याये फयो, थ्व जिगुपाखें छुटे जुइ ला धयो, यो मतिइ तयाः चाहिँ झीसं पुण्यया ज्या चाहिँ याना वनेमाः। अले सुभद्रां वयाः चाहिँ भगवान बुद्धं न्ह्यसः न्यं वल। पिने कालकुल हाःसाः दयाच्वन। आनन्द भिक्षुं आः म्वाल, भगवान बुद्धं 45 दँ ला थुलि बाखं कने धुंकल। छेँय् छेँय् वनाः वसपोलं चाहिँ मखु ला, छेँय् छेँय् भिक्षा फ्वं वनाः, अन बाखं कनाः, धर्म प्रचार यानाः, ज्ञान बिया बिज्याये धुंकल। आः वनेत्यंकाः डिस्टर्ब याये मते। वनेत्यंकाः चाहिँ झीसं भगवान बुद्धयात हानं थथे डिस्टर्ब यायेगु ठीक जुइ मखु धकाः चाहिँ कालकुल सः वयाच्वंबलय् अले भगवान बुद्धं आनन्द भिक्षुयात सःता बिज्यात। हे आनन्द, दुने वा, पिने छु जुयाच्वं, छु हालाच्वं रे धाःबलय् चाहिँ धया बिज्याःबलय्, छम्ह मनू चाहिँ छपिन्त छगू न्ह्यसः न्यने धकाः वयाच्वन। उइत दुने छ्वया हिँ धया बिज्यात। आः जि वनेत्यंकाः छम्ह मनूया कल्याण जुइगु खःसा व जिं याना वने हं। भगवान बुद्ध अन्तिम अवस्था तक नं झीसं सय्‌के माःगु यक्व ज्ञान दु। भगवान बुद्ध अन्तिम अवस्था तक नं छम्ह मनूया उद्धार जुइगु खःसा, जिं नवाना ज्या वइगु खःसा जिं उइत कना वने धकाः दुने सःतल। अले दुने वये धुंकाः प्रश्न न्यं छु धाःसा, भगवान, छपिं थें हे थथे नां चले जूपिं गुरुपिं चाहिँ खुम्ह दु हं भगवान बुद्धया पालय्। पुरण काश्यप धाःम्ह बुद्धि, सञ्जय बेथल दत्त धाःम्ह बुद्धि, निर्ग्रन्थ नाथपुत्र धाःम्ह बुद्धि, पुरण काश्यप धाःम्ह बुद्धि, मोक्खल्लि गोसाल धाःम्ह बुद्धि, अजित केश कम्बल धाःम्ह बुद्धि, खुम्ह। भगवान बुद्धया छगू ज्ञान प्रचार याःसा मेथाय् मेथाय् नं थःथःया जि गुरु धकाः चाहिँ प्रचार यानाच्वंपिं खुगू प्रकारयापिं गुरुपिं दु। हे भगवान, छपिन्थाय् ला जिं अरहन्तपिं नं खना, स्रोतापन्न जूपिं नं खना, सकृदागामी, अनागामी फल लाभ याःपिं, धात्थें चाहिँ मार्गफल लाभ याःपिं चाहिँ भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, उपासक, उपासिकापिं खना। छपिन्थाय् थें धर्मय्, ज्ञानय्, शासनय् थथे चाहिँ सफल जूपिं व्यक्ति दु थें तुं, थ्व मेपिं खुगू प्रकारयापिं गुरुपिन्थाय् नं अज्याःपिं दु कि मदु ले धकाः क्वेसन, प्रश्न याःगु का। अले भगवान बुद्धं छु धयादिल धाःसा, आः थ्व ई गुम्ह गुरुयाथाय् चाहिँ स्रोतापन्न जूम्ह दु, अरहन्त जूम्ह दु धकाः छम्ह छम्ह धयाच्वंगु ई मखु वा, जि वन्ते धुंकल वा। तर जिं छन्त सार, संक्षेप रूपं चाहिँ जिं छन्त धाये कि गु धर्मय्, गु शासनय् शील, समाधि व प्रज्ञा दइ मखु, अन चाहिँ श्रमण शून्य जुइ धकाः थुइकि। थ्व चाहिँ बुद्ध शासनय् नं लागू जुइ धकाः वसपोलं धयाबिज्यात। अय्‌जुयाः थ्व गुलि महत्त्वपूर्ण शील धाःगु झीसं नियमय् च्वनी। न्ह्याबलें छाय् थन शील प्रार्थना याकातःगु? अहिंसा च्वनी, जिं हिंसा याये मखु, बरु सीत समेत बचय् याये धाःगु नि हो। जिं खुया काये मखु, बरु जिं दान याये धाःगु नि जिके च्वंगु पति। जिं व्यभिचारी याये मखु। जिं मेपिनि मिजं मिसापिं सम्मान याये धाःगु नि हो। जिं मखु खँ ल्हाये मखु। धाःगु मतलब जिगु वचनद्वारा मेपिन्त भिंगु लागि हे वचन प्रयोग याये धाःगु नि हो। जिं अय्‌लाः थ्वँ त्वनेगु, बेहोस यायेगु चिज याये मखु धाःगु, जिं होशय् च्वना म्वाये धाःगु नि हो। न्ह्यागुसां नं झीसं शील धारण याये माल। यदि झीसं शील पालन मयात धाःसा झीगु पति यक्व सुधार जुइ मखु का, व जग का व। जग बमलाःसा उके मातं च्वत धाःबलय् वये फइ हे मखु का। अय्‌जुयाः झीसं शीलय् च्वनेमाः। अले समाधि धाःगु छु? एकाग्र चित्त यानाः होशय् च्वनेगु। अले चित्तयात शुद्ध यानाः यनेगु, अशुद्धयात हटय् यायेगु, शुद्धयात थपय् यायेगु। थज्याःगु किसिमं पति चाहिँ चित्त शुद्धिया अभ्यासय् झीपिं वनेमाल। अले ज्ञानयात थुइकेगु धाःगु प्रज्ञा। व ज्ञानयात थुइकेगु धाःगु मतलब थथे खँ न्यनाः, अले व चिन्तन यानाः बिस्तारं छलपोलपिन्त अनुभव जुया वइ। अले व अनुभव जुल कि न्हाचः धयाथें तुं सुथय् दन साइडमा अले सम्यक संकल्प तये फइ का, दसां दसें भिं जुइमा, मंगल जुइमा। द्यंतिका नं अले लुमंके फइ का, जिं मखु छुं याःसा पाप देशना याना। जिगुपाखें चाहिँ हानं थथे याये मखु, जिं भिंका वने धइगु मतिइ वइ। थथे किसिमं जीवन यापन यानाः चित्तयात शुद्ध याना वनेमाःगु दु, कर्मयात शुद्ध याना वनेमाःगु दु, ज्ञान सहित म्वायेमाःगु दु। थःगु जक मखु, जगत हितया निमित्त झीपिं चाहिँ न्ह्याः वनेमाःगु दु। थथे किसिमं वन धाःसा पुण्य वृद्धि जुजुं वनी, प्रज्ञा ज्ञान वृद्धि जुजुं वनी। पुण्य व प्रज्ञा धइगु झीगु जन्म जन्म नापनापं वइ। आः पूरा मथ्यंसां नं मेगु जन्मय् हानं अनं न्हाचः सुरु जुइ का। जस्तै थन वनाः चाहिँ झीपिं लगन ख्यलय् वनेत स्वन्हु, व बल्खुइ थ्यंबलय् चाहिँ झीगु प्राण त्याग जुल धाःसा हानं बल्खुं वनाः चाहिँ मेगु जन्मय् वयाः वनी का। तर यदि झीपिं वनुपट्टि लं चाहिँ सत्य सही खँ धाःसा चाहिँ छुं चाहिँ धन्दा काये म्वाः। पुष्पा, फोन छकः चाहिँ जा फोन नम्बर। आः झीपिं क्वहां वंके। अय्‌जूगु कारणं यानाः आः झीसं चाहिँ पुण्य व प्रज्ञाया लागि ज्या यायेमाः। पुण्य दान बियाजिल ला, प्रज्ञा ज्ञान न्यनाजिल ला, ध्यान च्वनाजिल ला, झीत प्राप्त जुयावइ। थज्याःगु मार्गय् झीपिं अग्रसर जुयावंबलय् छुं धन्दा मदु का। थौं हे छकलं थ्यंकेमाः धइगु मदु, हानं अय्‌सां चाय् नं माःगु मदु छु, छकलं मथ्यं धयाः। बांलाःगु लँय् वने धुंकूम्हय्‌सित निपलाः पिपलाः जक थ्यूसां नं छुं धन्दा मदु, उलि ला लिक्क लाः वने धुंकल नि। अय् किसिमं थुइकाः चाहिँ झीपिं चाहिँ जीवन यापन यानाः न्ह्याः वनेनु, झीगु जीवनयात सफल यायेनु, झीपिं दुगु कारणं मेपिनिगु लागि नं झीपिं ज्याख्यलय् दय्‌काः न्ह्याः वनेनु। थज्याःगु हे ज्ञान सकसितं नं दुने साक्षात्कार चाहिँ जुया वयेमा, दृढ जुया वयेमा। झीके जक सीमित मयासें यक्व मनूपिन्त चाहिँ थज्याःगु ज्ञान इनिगु पाखें झीपिं चाहिँ न्ह्याः वने फयेमा धइगु कामना यासें थ्व कार्यक्रम थौंया धर्मदेशना थन क्वचाय्‌के। सर्वप्रकारं जगतो हिताय।